छठ के बरतिया करेली सीता माई लक्ष्मण जी विधि बतलावेले हो। छठ के बरतिया करेली सीता मैया लक्ष्मण जी विधि बतलावेले हो। रामचंद्र निकले ले पेन्ही के पियरिया देव सब फूल बरसावेले हो। रामचंद्र निकले ले पेन्ही के पियरिया देव सब फूल बरसावेले हो। सरजू के तीरे नारद जी बीड़वा बजावस धीरे धीरे। गह गह करता सरजू के तीरे नारद जी बीड़वा बजावस धीरे धीरे। बीरा बाजा रंग बाली फलवाल आइले भरत जी दौरा सजावेले हो। बीरा बाजा रंग बाली फलवाल आइले भरत जी दौरा सजावेले हो। रामचंद्र निकले ले पेन्ही के पियरिया देव सब फूल बरसावेले हो। रामचंद्र निकले ले पेन्ही के पियरिया देव सब फूल बरसावेले हो। राम लक्ष्मण पूजा कैले चारु भाई सीता जी भरेली कोसी खुश भइली माई। राम लक्ष्मण पूजा कैले चारु भाई सीता भरेली कोसी खुश भइली माई। रथ पर सवार होके अइले आदित्य मल ऋषि मुनि शंख बजावेले हो। रथ पर सवार होके अइले आदित्य ऋषि मुनि शंख बजावेले हो। रामचंद्र निकले ले पेन्ही के पियरिया देव सब फूल बरसावेले हो।